एक राजा होतो, जको बा उणने कांई यूं आसण, यूं झाड़ू बीजो, यूं साफ सफाई करने एक दासी राखियोड़ी होती। वो एक दिन उण दासी रे दिमाग में आई कि मोटी एड़ो इण राजा ने हुवो ने अठे कांई आणंद आवतो वेला। भाई राजा तो डेली हुवे अठी उठी भाळियो, जदे CCTV camera तो होता नी। उणनो ही मन होयो रो कि एक आपे आधो घंटा आपे हून देखो केड़ो आणंद आवे। उण करियो जिगर, बा अठी उठी भाळियो, कोई नी होतो, देखो वो हूती री। हमें वो बढ़िया ये मल में कई गदरा लागोड़ा, उणने कदी देखियोड़ा नी, नीची हूतोड़ी, म्हारे दाई पहली बार काम पड़ियो। उणने नींद आई री, कांई होयोड़ी होती, बा होयो रो घंटो, 1.5 घंटो ने आयो राजा। अरे राजा बा देखता ही थारे, अरे कहीं इतनी हिम्मत होई री, म्हारे के बिछोणे रे माथे हूती री। राजा रे वो आदमी ने बोला के चाबुक लेन आ। अने उणने हूती थी, उणने हात चाबुक धड़ाधड़ दे, धड़ाधन धनाधन। तो उपड़िया है जन सांभळो। चाबुक खादा अने वो हंसे। चाबुक पड़े ने उ दासी हंसे का राजा रे कांई हजम में नी आई। उणने के रुक, इणने पूछ के तू हंसे क्यों? उणने के हंसे क्यों? वो तो कोरी हंसे ही हंसे, बंद ही नी वे। के हंसे क्यों? के मूं आधो घंटो हूती, हात चाबुक पड़िया, तो महाराज जी आपरे कित्ता चाबुक पड़ी? थे तो कांई कित्ती टाइम हू रिया हो इण पिलंग रे माथे। थोरे कित्ता चाबुक पड़ी? तो आ होचन मने हंसो आ रियो है कि पसे ऊ चाबुक कांई थे झेल सको कि नी झेल सको। तो भाई रे म्हारा कहण रो अर्थ इतो है, आज थोरे पाए करोड़ रुपया है, बढ़िया सोफो है, AC री गाड़ी है, AC रो ऑफिस है, पण सोरो उणने सुविधा रे एड़ा हेवा एड़ा मती होई रो। अरे हमें उण AC टाळ तो आपूं जी जई कोनी। कांई ठा काले केड़ो दिन आवे, मूं कूं AC दाए कूलर ही बिक जावे, कांई ठा पड़े। ले मूं तो म्हारो ही दूं, मैं एड़ो कदी होचियो नी के मूं ही रोड माथे आ सकूं। हाँ, सही बात है। तो कांई ठा दिन केड़ा आवे, देखो, के वो बात नी है कांई, काबे लूंटी गोपियां न वोई अर्जुन वोई बाण। इण हारू मूं कूं भले हाई-फाई सुविधा में जियो, पण टेम आवे जणो कूंडो पावड़ो पकड़णी हरम नी आवणी चाहिजे। इयो कैपेबल होणो चाहिजे हरीर। इयो नी के हमें इण सिस्टम ने छोड़न इण हारे तो म्हारे सेट हुई नी। कांई ठा पड़े काले कांई वे। तो इण हारू भाई रे हर परिस्थिति में ढळणा हीकजो भाई रे, दिन उगे कांई ठा कांई वे। हजमियारा, मूं कूं हाई-फाई जियो, पण बीजोड़े में थाने हरम नी आणी चाहिजे के अरे हमें इण सिस्टम रे हाथे तो म्हारे सेट हुई कोनी। कांई ठा कांई लिखियोड़ो कर्म में, कांई वे दिन उगे। तो इण हारू भाई रे, हकरा 4 रुपया कमावजो, अन छुट्टियां पड़ती टाबरों ने लेन आवजो। मैं तो भाई रे थारो पूरो बारलो रो टारगेट काढ़ियो रो। ले। ओ देख, टारगेट कांई है? जीरो नी है। टारगेट यो है, मूं बताड़ूं। हमें थे उठ रिया था, जणो आ महादेव थाने संकेत दीनो के हेटा बो, नी धके अंधारो है। ओ, बो, बो, हेटा बो। हेटा बो, हेटा बो। भूत अंधारे में जावे। बो, बो। ना, भूत नी आवे, भूत थारे दिमाग में बड़ियोड़ो है। भूत थोड़ी जो है, भूत तो थारे दिमाग में बाड़ियोड़ो। तो लाओ, मैं बात कूं, हेटा बो। ए के थे कटे जगाड़ो रे, आया ऊपर तो को जगाड़ना नेड़ा। नहीं, आवी री कांई नी, सो। थोड़ी देर अंधेरो कांई है, देखो। नहीं, सो भले 20 मिनट में आवे, मने तो कोई प्रॉब्लम नी। भाई, यो है कि दूध फाटे जण रोवे कोण, जके ने पनीर नी बनाणो आवे, जको माथे हाथ देन रोवे, अपन तो बनाणो आवे, अब कांई काम रोवो। सही है बा। तो अंधारे में कोण रोवे? जके ने सोंदणे रो अभ्यास नी वे, ऊ रोवे अंधारे में। भाई, अंधारो है, ए तो प्रकृति रा नियम है। दुख और सुख, प्रकाश और अंधेरा। प्रकाश होयो तो थोरे जीवन में एक दिन तो अंधारो आवी, क्लियर है। अंधारो है तो प्रकाश आवी, दुख है तो सुख आवी, सुख है तो दुख आवी। ओ प्रकृति रो सिद्धांत है, इने कोई नी बदल सके। हर आदमी रे जीवन री परिस्थितियों बदलती रे। इण हारू हाथ री रेखाओं भळावण हारू करी ज्योतिषों रे पाए मत दौड़जो। हाथ री रेखाओं तो मूं कूं मेहनत अन पुरुषार्थ कर अन थे खुद खींच सको। कटी रोता मत फिरजो अटकटी। अन जो इयां लकीरों बदलीजती वे नी, तो ओटे रोडां रे माथे केंद्र लगाड़न को बेन के इतना रुपया हाथ देखणना। हाथ री लकीरों तो सोच सकारात्मक वे पुरुषार्थी वे, मेहनत करे तो वो लकीरों पलट दे, विधाता ने खुद ने चेंज होणो पड़े। तो भाई रे, बढ़िया करजो मेहनत, हकरा 4 रुपया कमावजो, हमें लारे तो काई नी री बात तो। काई ठा रे ना, ए तो बे जाए, काई कोनी, सो काई नी। ए भोजन लेणो है रे, भोजन लेणो है। ए यूं ज हाल काई नी मानतो, मूं तो देखो, पांच आदमी बैठा रे तो यूं ज बोलूं, लाख रे तो यूं ज बोलूं, क्यों आपे तो कोई परिस्थिति रेवा ही कोनी। काई? अन महादेव री कृपा हूँ बा, हेंगू हली राजनीति हुई या तो बेंगलोर में, उण पसी हुई है, मतलब करणीय प्रयास करियो है। बेंगलोर में लेटर निकलियो, हेंगू बढ़िया होयो। चेन्नई में निकलियो, हेंगू बढ़िया होयो। हैदराबाद में निकलियो, हेंगू बढ़िया होयो। अन दिल्ली रो किलो तो बा मजबूत घणो होतो हो। एडी, अरे हकीकत में मन तो बिसारा मोटी, एड़ो मैं काई करन आयो मूं। हाँ, राजनीति हुई है, पूछो ही मती। काई नी बा, बढ़िया मिनख डटियोड़ा रिया, अन टेंट खोसी होतो तो परो भरीजियो, अन महादेव री कृपा हूँ जोर करियो, अन पसे हुई आटे थारे हूरत में तो बाळो रिकॉर्ड ही टूटो रो विरोध रो, बढ़िया बा मने अनुभव तो होयो। तो हमें बाळो, उन्होंने को हमें लाइव है, सब लाइव है, मन ठा है, तो बाळो और रिकॉर्ड टूटो मिनकों रो। अन दूजो मारे दिमाग में तो संकीर्णता है नी। देखो मंच को, नहीं, नहीं, मंच को देख लीजिए, हर जिले के प्रतिनिधि मंच माते ही है, अने होमा ही है। मारी दृष्टिकोण में कति संकीर्णता है नी, नी मारे जित्ता भाविक है, उनरे दिमाग में संकीर्णता है। अन मूं तो दावे रे हाथे कह सकूं, बापसी तुलसाराम जी रो कार्यक्रम रो बैनर जित्ता अटे बैठा है, दावे रे हाथे कह रियो हूं, अन नी वे तो हमके वे जणो तुमार लईजो। थे उनरे घरे माथे बैनर लगाड़ो रो, मारी गारंटी, ए भाविक उन बैनर रे एक खरोंच ही नी आवण दे। कोई एड़ा थोड़ी जे कोई, काई गलत है कि सही है? बापसी रे प्रोग्राम रो बैनर, बापसी कोण है? अपोराइज तो है। अन थोरे घरों माथे परा लगाड़ियो है, थे बिल्कुल सम्मान री दृष्टि हूँ तलेम करन जाओ। कोई एड़ी हरकतों थोड़ी ज करो। तो मूं तो कहूँ, माँ भगवती उन्हें सद्बुद्धि दे, अन धके हूँ एड़ो नी वे। क्यों कि एक रे माथे क्रॉस लगाड़ो, लाख जणा पूछने आवी, मतलब काई? आ देखो, आ लाइट होनी गवाह दे री है। तो अपोरे सकारात्मक होच रे हाथे आगे बढ़नो, नेगेटिव विचार वे उन्हें उठीज नोकणा।